शर्मा होश में आओ। होश में आओ, होश में आओ। अनुज शर्मा होश में आओ। होश में आओ, होश में आओ। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। जूता मारो सालों को, जूता मारो सालों को। होश में आओ, होश में आओ। होश में आओ, होश में आओ। का स्थिति होही, का ये उद्योग ला बंद करे बर रिकमेंडेशन करी हव? अच्छा, देखे हव कतका कन में कंस्ट्रक्शन होए, कतका कन के अनुमति हे, कतका भुइयां अवैध कब्जा करे, कतका कन बिजली बरत हे, ओकर बिजली ठीक ठाक होवत, चोरी होवत के नहीं होवत हे, लेबर लॉ के पालन होवत के नहीं होवत, ये सब चीज कभू जांच करे हव? मने राम राज चलत का? इतना दादागिरी करथे भैया, आम आदमी तो त रिकमेंड कोन करही? यहाँ बैठे कोन हे? अच्छा, 60 साल बर राजा कोन बने हे गा? मैं नहीं कहत हंव तुमन कतो देख पास होके यहाँ आए हव, मेहनत करे हव, पढ़े लिखे हव, अपन टैलेंट के दम पे, चाहे पुलिस भर्ती होय, चाहे तहसीलदार, एसडीएम बने हव। हर चीज के लिए पुलिस और कोई जिम्मेदार सेना थोड़ी ठीक है, सबके लिए विभाग भी है, वहाँ पर भी सक्षम लोग भी बैठे हैं। सेनानी पर कोई विभाग नहीं है, एक ही विभाग है वहाँ पर भी। अभी काम सब विभाग। कलेक्टर भी करे, ऐसा नहीं है ना, बहुत सारे लोग हैं। अच्छा, जिलाधीश कोन ला कथे? कलेक्टर ला कथे। तो कलेक्टर तीर जाके गोहराही ना, हमर से गांव के आदमी मन हे, हमन नहीं जानन कोन मेर का डिपार्टमेंट हे, वो कलेक्टर की जिम्मेदारी हे। हमर अमरऊ में कोन हे मिश्रा जी? हमर अमरऊ में तहसीलदार हे, पुलिस विभाग हे। अब वो आबकारी विभाग के ऑफिस कोन मेर हे, सार्वजनिक कोनो मेर करे हे, प्रदूषण विभाग कोन मेर हे, आम आदमी कोनो जानही, जानथे का साहब, बता ना। नहीं, नहीं, अच्छा, मोला एक चीज बताओ, आप ला जांच करे के अधिकार हे कि नहीं? जांच तो हर चीज का अधिकार। बूढ़ा देव की जय। अरे पाप महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पइयां।